ले हट, पाणी खींचां। लो करो दीदी। पड़ मत जाइयो दीदी इसमें आप, कदे गिर जाओ। अरे ना, रोज लेके जाऊँ मैं पाणी। मैं भी खिंचवाऊं दीदी? ना, ना। वो ये भी रुक। रुको, मैं डाल दूं। इसने आगे कर दो। इसने धो ले एक बार। अच्छा। ये कितना ठंडा पाणी है ना। इब्बे जी करे है पीण का। कोई ना, घर चाल के पी लिए। हो गया दीदी, ले आप पड़ेगी बाल्टी। एक बम्बा ना पूरा हो गया। हर्षिका। हाँ मम्मी। तू एक बात बता मन्नै। हाँ माँ। पाणी तू ल्याई है ना? हाँ, दीदी के साथ में गई थी मैं। क्यों? क्यों, के हो गया माँ? वा ल्या सकै थी ना पाणी, तू क्यां ती गई? दीदी के साथ मैं न्यू गई थी कि चलो देख लूंगी, काल नै माँ मन्नै ल्याणा पड़ गया तो बेरा तो होणा चाहिए। वा रहवैगी ना तो पाणी वा ए ल्यावैगी, तन्नै पाणी लेके आण की कोई जरूरत नहीं है। इस घर तै बाहर नहीं धरते, काम ती तो कती है नहीं, गोबर कूड़े का सारा वा करेगी। माँ, फेर इतनी छो में क्यों आ रही है? दीदी गेला ए तो गई थी, एकली कोन्या तो गई। उससे गेला तो ना जाणा ना, उसका परछावां मैं तेरे ऊपर नहीं गेर सकती, समझ में आगी? अर उसके गेला कित्ते नहीं चली जागी। माँ, घणी छो में मन्नै आवै, बैठ जाओ, आ जाओ। बैठ तू पहला, मैं तन्नै समझाऊंगी। आ जाओ माँ, के हो गया? देख, वा के करे है घर में, के करे है? घर के तू करण लाग रही, बाहर के वा कर सके है? अर मैं तो न्यू कहूँ, वा घर के भी करे अर बाहर के भी करे। माँ, के हो गया? रल मिल के काम कर ल्यां हां, साथ में कर ल्यां हां, तो जल्दी काम हो जावे है। ए, तू ना आई थी के काम ना होया करता के घर का, हैं? जब भी होता होगा ना, अर ठीक टाइम पे उठा करती। आजकल के कर रही है वा, हैं? टाइम पे तो उठती नहीं, अर तू उठ के लाग जाएगी पहला, उसकी तो शर्म बाज रही है कती। माँ, लोभ तो होए जावे है कि दीदी भी आ रही है इब, साथ में काम करवा देगी। अर मन्ने भी तो काम सीखना चाहिए घर गृहस्थी का। तन्ने मैं सिखा दूंगी, उस धोरै नहीं सीखेगी काम। उसनै आवे के, लक्षण सै क्याहें का, हैं? जब कासण मांजणे हो, जब रोटियां पे बैठ जाएगी, जब रोटी बनानी हो, जब अपने गुदड़ियां में बड़न का टाइम हो जाए उसका, करे के है वा? ठीक है माँ, आप बता दियो मन्ने। अर तन्ने देख के बत्ती आलकस हो रहा है उसमें। तू आगे आगे करे जागी ना, तो जब नहीं करती वा काम। मैं न्यू कहूँ तू एक दिन लोट जा, जब तन्ने रोटी खाट पे दे ले तो वा। इतनी अड़ रहा सै। छो में मन्ने आवे मम्मी, आप बोलोगे मैं तू बिना छो में आए, तू मानने भी कोन्या की, मन्ने बेरा है, दीदी, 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 दीदी कर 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 उसके पीछे लागी रहेगी। समझ में आगी मन्ने जो तेरे तै कही है? हाँ माँ, आगी बात मेरे, आप जो कहोगे मैं वो ही काम जै करूंगी। मन्ने तू उसके आगे आगे काम करती फिर दीदी ने मत छो में आइयो। उसने मैं चाहे कि मैं कहूँ चाहे ना कहूँ, तू बीच में ही मत बोल जाइए कदे, ठीक है? मन्ने भी बेरा अच्छा बुरा के सै उसती। माँ, मन्ने ये कही थी कि मन्ने भी ले चाल, मैं देख आऊंगी। हाँ, तो आज के पाछे या बात नहीं कह दी कि मैं देख आऊंगी और मैं कर दूंगी, ठीक? ठीक है माँ, कोन्या कहूँ मैं। कर ले इब अपना, लोट जा, तू आराम कर ले। बता माँ, क्यों इतनी छो में आ री है? बता, मैं तो गई थी दीदी गेल, खामखाम छो में आओगी इब। हैं, दीदी न्यू सोचेगी, इसने जानबूझ के कही होगी, मैं के करूँ इब? दुनिया मर के करे सनी? के मैं ना बर्तन धोऊं सूं। अच्छा, धो लिए? अच्छा, न्यू बता, रोटी पाणी बना लिया के? बना रखी है रोटी तो। क्या बना? कित जा रहे थे? मैं तो डॉक्टर धोरै जा रहा था। डॉक्टर धोरै? के करण? ना, कुछ नहीं, वो थोड़ा तबीयत सी डाउन थी मेरी, गोली ल्याण। अरे, इतनी किमे ना हो रहा तो। मेरा सिर दुखै भागवान, सिर दुखैगा तो हाथ गर्म थोड़ी होंगे। अच्छा, हाँ। सिर दर्द की गोली तो घर ही ना धरी थी। अरे तो के बेरा कड़ै धरी है वे। अरे हाँ, सही बात, इतना टाइम थोड़ी ना है मेरे कन जाके पूछो, मांगो, अपने चाल पड़े डॉक्टर के ना। बेरा है, मैं तन्नै परेशान कोनी करणा चाहता। इब घर में इतने काम है और जो घर के हालात चल रहे हैं, वो सब मन्नै बेरा है। कुकर चल रहे हैं, कौन के कर रहे हैं। कोई किमे ना, बस स्याणा। माँ का इतना उखड़े उखड़े स्वभाव क्यों है? कद प्यार तै बात ना करती मेरे साथ। बेरा है, जिसकै भी यो पीसा नाम का लोभ चाल ज्या है ना, उसका दिमाग न्यूए और उसका दिल भी न्यूए हो जाया करै, उखड़्या उखड़्या। वो हर माणस नै अपणी औकात के हिसाब तै कोनी मानता। तो वो अपणी औकात तै नीचे मानै है कि भाई यो तो गरीब है, यो तो यो है। तो लेकिन तो मैं भी इस घर की बहू हूँ, मैं कोई दूसरा की थोड़ी ना हूँ, मैं भी इस परिवार की सदस्य हूँगी। तो मैं भी तो इस घर का बेटा हूँगा ना। वा ए तो बात समझ में ना आ रही। बेरा ना म्हारे गैल इसे व्यवहार क्यों करे है? जब मैं बेटा होके इतनी बात सहण लाग रहा हूँ, तो सोच यार, तू तो इस घर की बहू है, तै तो अपणा घर छोड़ के आ रही है, तेरे तो अपणे गैर गाम हैं। कोई बात ना, बस न्यू है, कोई एक आधी बार हो तो देखी जा, बार बार ये सब बात। पर आज तो माँ हर्षिका तो न्यू कहवै थी, तन्नै काम करण की कोई जरूरत कोना, आपे कर लेगी। मतलब ऐसा फील करवावे ना कि जैसे मैं ही पराई हूँ, बाकी तो सब अपने हैं। अरे मतलब वो माँ की बात है ना, बुरा ना मान्या कर, क्योंकि माँ बेरा के चाहवै है, वा इब आई है बोड़िया बेचारी, हैं, आण दे वा सारा तो काम कर। मन्नै भी बेरा है, वो नई नई है, मैं इतना काम भी ना करवाती उस पे। हाँ, पर आज वो खुद जिद करण लाग गई, कुआ पे मैं भी गैल चलूं, ज्यां तै मैं गैल ले आगी। नहीं, मैंने के चाहवै था, रोज मैं अकेली ना जाया करूं। बेरा चीज के है, जद नई नवेली दुल्हन घर में आवै है ना, तो आण दे उसनै, घर तै बाहर कोनी काढ्या करते। इब घर तै बाहर वा जावैगी, किसे गेल बोलैगी, मतलब वा गलत कोनी। 5-6 महीने हो लिए उसके ब्याह नै, इब्बे नहीं रही जावेगी, घर तै बाहर ना निकलेगी। न्यू बता। बोलना चालना सीखेगी जब तो आवेगा उसनै। काल नै हम घर ना भी हों, कोई आ जा पीछा तै, तो फिर तो किसी नै जाणेगी ही ना, कौन है कौन ना। एक बात बताऊं, जिस टाइम पे, मतलब, मैं देख्या करता, मेरी माँ कोई बाहर तै आ भी गया ना, तो मेरी माँ मुंह उघाड़्या नहीं करती और बोल्या नहीं करती। तो वो टाइम अलग था, इब टाइम अलग सै। हाँ, तो आजकल टाइम बदल्या है और उनके ख्वाब और उनके संस्कार थोड़ी बदले हैं। वो जिस हिसाब से सोचण लाग रहे हैं, वो अपने हिसाब से सही सोचें हैं। अपने की ढाल कोनी कि भाई आप एक्स्ट्रा आगे बढ़ गए हो, आप लोगां के हिसाब से चलण लाग जावां, जो नई जनरेशन आ रही है उसके हिसाब से चलण लाग जावां। हाँ, या बात तो आप सही कहो हो। शायद मैं ही कुछ ज्यादा सोच जाऊँ। तो इतना ना सोच्या कर, अर जुकर चल रहा है ना, नहीं देख, मैं तो यही कहूँगा, माँ है अपनी, और माँ दो बात कह भी दे है ना, तो सुन लिया कर, सही में जवाब ना दिया। ले डांगर भी बांध दिए भीतर, चर लेंगे, सानी बे दी। के करां? भाभी। हाँ, आ जा। बैठी सै आराम तै। और डांगरां काम करया, भीतर बांध दिए, भी ठाण कर दूंगी फावड़ा तो ठीक है। अर सानी गेर दी। मौसम तो सीळा हो गया जम्मा ए। इब होया सै यो बळ जाणा, सारा दिन तपा दिए। और ये तो देखिए ना, बादलवाई हो रही, बरस सकै है। इब तो खिन्नू घास ल्याण ना भी जी ना करे। आ खेत में जाके भरोटी पाट जा, पसीना में तर हो जावां। तो घास तो हो रहा सी बे। वो तो घणा ही रहा सै, साटी कोन धरा, फिर वाही बात सै ना। जाऊं तो सूं ए, गर्मी ए बहुत लागण लागी। अच्छा। हाँ, न्यू सड़क पे है, किल्ले तो तेरे लिए तो। हाँ। आणे जाणे को ट्रेली आला उसमें गिरवा लिया हुआ है। कदे कदे तो बैठ जा सूत, गेर ल्याऊं। और कुया कुया वाही बात, वारी सवेरी चली जाना तो फिर कोनी पाऊं मैं, तड़के का टाइम तो पा जा। हाँ, या तो सही है भाई। सवेरे तो सारी जा सै घास आली और ट्रैक्टर लेके भी जा सैं सारी। अच्छा। फिर तू वो दवाई ले आई थी, बाकी आराम होया कोनी होया? हाँ, इब तो सै गोड्डे में आराम जी, बत खेत में चली जा सूं, ना तो कड़ै जमा जुड़गी थी। अच्छा, पार में दे सैं, के नाम सै, मन्नै तो बेरा ना, फेर न्यू कह सै, तू तो गई थी। मन्नै तो कोनी बेरा, उसनै वैद कह सैं बस। मन्नै तो इतना बेरा सै, बोला देसी वैद सै, देसी वैद सै, आओ तो दुनिया सै उसकै। अच्छा। मेरे भी गोड्डे में दर्द है, मैं इन्हों से जोड़ते लिया हूँ। ये जान बताई थी बाड़ा, बताई बाला गई थी बोल्या। अर घणी महंगी भी ना देंदा। उसने दी थी मेरे ते 1000 रुपये की दवाई दी थी, देख ले। बोल्या, एक बार फेर आ जाइए, एक महीना खातर, एक महीना की दी थी। फिर तो ठीक ही सै तो। अर बोल्या, एक बार और आ जाइए, मेरे तो ही वो हो गया आराम, खो जाना। फिर की परहेज पुरहेज भी सै के न्यू ही सै? परहेज तो घणे सैं, गुड़ कोनी खाणा, खटाई कोनी खाणी, साग में टमाटर कोनी गेरणे, लाल मिर्च कोनी खाणी, हरी मिर्चा का साग खाओ। घणे परहेज सैं, छुटवा तो सब किमे दे सै। सारे परहेज निभाए फिर तन्ने? किमे निभा दिए। अर तन्ने बेरा, मैं तो चटोरी सूं, लाल मिर्चा बिना मन्ने तो सरै कोन्या। ना तो इतना लोडी नहीं बजा ल्यूं, इतना पेट कोनी भरा मेरा तो। भाई, कह तो दे हैं, फिर भी लाल मिर्च खाई तो कोन्या, डाला खाओ रगड़ के ना, ज्यादा नहीं खाणी चाहिए, ठीक लागे है। थोड़ी थोड़ी तो खा ही लेंदी, फिर भी मैं जीभ तो कोन डटदी। अर एक और बात सै ना, उन्ने लासी के परहेज बता दिए, जिन चीजां के परहेज बता दे, उन्ने तो घणा जी करया करे खाण ने। के बात चा प्याऊं, के बासी मारे। चा पी आया, मैं तो न्यू ही नहाण की मारी, गर्म पाणी करके नहाऊंगा। ये सुत्या उठ्या था मैं। वो बात, तेरली बात याद आ गई, छोरा कह था, मैं पूछ्या हूँ, मैं पलाट बहुत ज्यादा दूर सै। और घर में सब ठीक ठाक सै? नहीं भाई, मन्ने तो गेड़ा मारी कई दिन हो गए। आवे कोन तो, ब्याह की बात हो रही है, नाराज सै के म्हारे तै? को नाराज ना, म्हारा बहू की थोड़ी सी आसंग सी कोन्या, ज्यां तै मैं घणी काम में पिल रही सूं, ना तन्ने बेरा मैं के डट्या करूं सूं। फिर डॉक्टर के दिखाओ आई इसने? दिखाई थी, लकाड़ा लिकड़ रह्या सै। अच्छा। हाँ, तो परहेज तो पुगाणे पड़ेंगे। भाई, लिकाड़ा का तो झाड़े तो लगाओ सै, पथराली लगाओ, को निगाना लगाओ सै। पथराली आले झाड़िया तो को आराम होंदा ना। ओहो, जय कृष्णा, जय कृष्णा। और न्यू कर तो, बाजरे की बाखली है ना, या उबाल के पाणी प्याओ। हाँ, एक न और बताया था यो। यो बोले, इसते यो गर्म हो सै ना, तो तावला लिकड़्या होगा सारा। उसका बुखार कोन टूटता। बस तो लिकाड़ा पक्का सै उसका। वो तो टेस्ट करवाया था खून, बता दिया डॉक्टर ने लिकाड़ा सै, बोले दवाई भी दी थी, फिर मैं झाड़ा भी लगवा के ले आई थी एक जगह, भ्याणी में लाओ सै, बंग कॉलोनी में, तो उड़ै वा माला सी पहरां सैं, वा भी पहरा ले आई। देखो कह अले बाजे तो सारे बजाने पड़ा अपने तो। काम कई दिन का हो गया ना, ये मन्ने करना पड़ेगा, तब तो सील मार देगी, फिर ठप होके बैठ जाएगी। भाई, सारे परहेज निभाने पड़ा है, परहेज निभाओ ना जी, आदमी ठीक हो सै। वो न्यू कह थी रे, मेरे लिए देरानी का भाई बीमार हो रहा है, के ज्ञान उसका गया था तै? वो तो रहा था, बताओ। वो उसका कैंसर सै, उसका पेट में गांठ सै, और वा बताओ सै, वो मन्ने तो बेरा ना, कोबरा सांस, वो सांप कोन्या वो है, न्यू कह सै, उसका जहर काढ़ के, डॉक्टर काढ़े हैं, और उसका भर के सुआ लगाओ सै, सुआ लगा पछे नरी तो उल्टी पड़े सै उसकी भाई की, और बहुत तकलीफ आ रहा सै, जमा माड़ा हो गया। न्यू कह सै, या गांठ सै ना भीतर कैंसर आली, वा दवाई भर की जो जहर हो सै ना, वो इसने काटे है, पंगला हो सै। देख बेचारा, वो भी अच्छा भला आ जाया करदा, देख बार न त्योहार न राम राम श्याम श्याम करया करदा, राजी हो जाया करदा। कोई ना बेरा पाटा इस भगवान का, इसका के लिख रखा है। और ये ढाल की बीमारी किसे को नहीं लागनी चाहिए। बीमारी तो सारी है न्याऊ सै। सारा काम करया करदा, और ये खाट में पड़ा कोन दिखदा। कोई ना छोड़ा बीमारी के मां। चल, घर कान चल इसके। घर कान तो आया था मैं एक बार, डब्बा जाया हूँ। ठीक सै तो, मैं तो इब घर ना जाऊंगी, उसने दूंगी कि मैं खान पीन का करके न बेचारी ने, भूखी मरा सै। आज बाजरे की रोटी दे दी तो उसने आज। हैं? बाजरे की रोटी दे दूं। आधी की रोटी दे दे। हाँ। ठीक सै। दाल में चूर की दे दूंगी। हाँ, ठीक सै। मैं तो अड्डा पे जाऊँ, एक समोसा खा के आऊँ मैं तो। जी कर आज खाण ने मेरा समोसा। ओहो, किसकी दुकान पाड़ के ल्याई सै? किसे की कोन्या पाड़ के ल्याई, दुकान पाड़न की देखे हाँ अपने ये। और के बता, इतना सामान चांदी के सै के न्यू है ये 10 रुपये वाले? देख लो, आप पे दबा के ल्या रहे हो ये सारी चीज। अच्छा, जब उस मेला में तै ल्याई थी वे ही है? हाँ, ये आपने मेले में तो दवाए थे। अच्छा रे, सही है ये तो फिर। या कब दवाई थी, न्यू बताओ। या तो, ओए, दही गिर जाऊँ मैं। फिर मैं पकड़ लियूं है आपने। हाँ, हाथ भी कोनी करे। या तो एक बार पढ़ के देखो। या बेरा है, जब अपना रिश्ता था ना, और जब तेरा जन्मदिन था। जब गिफ्ट करी थी आपने। भूल गई? इस ना भूल सकूं के मैं? ना, मैं मिले जब थे। भूली ना थी, मैं पूछूं थी, क्यों आदमियां के याद ना रहा करे। मैं और ऐसा कोनी, अगर जो भूल जाऊंगा। फिर पूछणी भी तो चाहिए ना कि याद है अक ना है, ये बताओ। हाँ, ठीक सै, न्यू मतलब जिस तरह बीच बीच में याद आंदी रहेगी तो, है ना? अच्छा, ये पहन लिए क्या? हाँ, पहन लिए, मन करे था, मैं कहा चेंज कर लूं, बहुत दिन हो गए थे। ये उसके हीरा हारा के हैं ये, हैं, और यो कान पाट का बात। फिर आप के काम आओगे? कसूता काम है तेरा। और लो, मैं इन्हें रख दूं हूँ। या की गुट्ठी? गुट्ठी है। अच्छा, फिर या पहरी कोनी, पहर ले। लो, पहरा दो। ले तो। चलो। सही लग रहा है। Thank you, thank you. सही है। मतलब, और नीचे ना, अच्छा, ये तो वो है। अरे, ये तो मेकअप है, लिपा पोती। फिर कहोगे, 2.5 किलो मेकअप लिपे है। ये तो जितने रुपये मैं कमाऊँ ना, सारे इनमें तो जान लाग रहे हैं। फिर क्या हो गया, शौक है, इसे टाइम पर पूरे करे जांगे, बुढ़ापे में तो पूरे करूँ कोन्या, न्यू बताओ। हाँ, कर ले पूरे। अरे, यो के है? के दिख गया इब आपने? ये भी मेरे बाले हैं छोटे छोटे। ये कान में पहनने के? हाँ। फिर ये इसमें तो वो भी कोनी कि यो यो न्यू ए पहरया जाया करे, छोटी ड्रेसां पे, कई न्यू होवे है कि वेस्टर्न कदे पहरनी पड़ जा। अच्छा। किते पार्टी में, तो जब पहर ल्यो इन बाल्यां ने। वो अंग्रेज तो पकड़ रहण दे, ये इतना बेरा। फिर कदे ले चालो घूमण बाहर। चलांगे। ये एक बार अपना ये धान धून बूझ जाए, फिर चलांगे, ठीक है ना? ठीक है, पक्का लेके जाइयो, कदे भूल जाओ। हाँ, अरे, मेरा जन्मदिन भी आवे है फिर ते। अच्छा ना। मैं घर साल आ जा जल्दी है। न्यू बता। हाँ। फिर के चाहिए है? यार, अपना ब्याह पाछे तो पहली बार आवे है यार। क्या मना चाहिए? मन्ने किते घुमाण ले चालियो बस, बाहर घूमना हमने। एक बात बताऊं? म्हारा अड्डा पे बढ़िया पार्क सै, उसमें लेके चलूं। पार्क में तो जी आप मन्ने आज सांझ ने भी ले चाल सको, बता। मन्ने जन्मदिन आले दम थम पार्क में लेके जाओगे? तो किते लेके चालूं, बता। किते रेस्टोरेंट में ले चालो, किते और किते ले चालो घूमण ती। ठीक सै, फिर भ्याणी चालां। हाँ, सही कही, शॉपिंग कर आऊंगी, कई दिन हो गए शॉपिंग भी ना करे, और भी बाले खरीदने हैं मन्ने प्यारे प्यारे से। ये भी तो घणे महंगे आवे यार, रहने दे इनने इतने, पहला ये खराब हो जाने दे, पाछे लिए ये। अरे यो रे, इसके भीतर बैठा जाएगा, देखिए। देख लो, आप बैठ सको हो तो फिट हो जाओगे। करे देगी फिर तो। माँ कोन दिखी मन्ने, कित जा रही है? माँ बेरा ना बाहर गई होगी, बता के तो ना गई, न्यू कहवे थी के अंदर रह के मैं काम कुम काम कर लिए ना, ताके मन्ने बता दिए। हाँ। तो बेरा ना। मैंने पूछी था। हाँ। थारा घर तै कौन आवा कोठरी लेकर ना? कल माँ तै बात हुई थी, न्यू कहती तेरे भाई ने ही भेज दूंगी। अच्छा। हाँ, सही है, कोई बात नहीं है, मतलब ये होया करी है, मतलब ये सुन शास्त्र से। हाँ, कहती के तेरी सासू का सूट, तेरा सूट और पैंट बुशर्ट होवे है, और के के चाहिए, घेवर कौन सा चाहिए, न्यू भी कहती। फिर मन्ने तो न्यू ए कही थी, कोई सा भेज दिए माँ। डिमांड ना चल रहा है, ठीक सै, ये तो ठीक सै भाई, अपना न्यू मतलब चल जाए। फिर न्यू भी कहती के ले पूछ लियो कितना क मंगवाना, कदे पाछे न्यू के थोड़ा भेज्या है। 20 किलो कोनी बनाना, वो किलो एक बतेरा है मेरा। ठीक है, पता से तो छिला दे लड्डू बट्या। फिर ना न्यू कहती ना, कदे पड़ोस में बांटना हो, न्यू है पड़ोस में, फिर न्यू कहेगी, "आए इतने भेजे, हमने तो अपने धोरे ते ल्या के दिए है।" कोई बात नहीं। पर या किते पिन बार बार में लाग जाएगी, इसने मैं ठा के टेक दूं। एक बार तो लाग ली। फिर यो एक काम है, फिर भी न्यू नहीं के ले छोड़ दूं इसने। कित की तैयारी बिठा रही है? कित ले तो, कित भी ले चलो, मैं तो तैयार हूँ। अच्छा, ये किसके पड़ोसी है बालक रोई जा, बेरा कोनी, म्हारा घर ना आकर भाभी ने इतना शौक है बालक का, मतलब पड़ोसी आए बालक पूरा इकट्ठे रख करे। फिर ले आओ आप, चलो मैं भी खिला लूं थोड़ा बहुत, मेरा टाइम पास हो जाएगा। मन्ने इतना शौक ना है, दूसरे पड़ोसी आए बालक ने खिलाऊं मैं, आपा तो अपने बालक ने खिलाऊं, सीधी सी बात है। वो के कहा करे, सीधी बात नो बकवास, इस तरह की होया करे। हाँ, ठीक सै, रोटी खा ले, भूख लाग रही है, घणी देर हो रहा है, आपा ना बकवास कर ली। ठीक है, मैं इसने माँ ने टेक दूं और फिर लेके आऊं हूँ, पूरा टाइम। देखण लाग जा, क्या की कमी रह गई? ना, दवा के ले आओगे, जन्मदिन आण लाग रहा यार, ये क्या की कमी रहोगे, ले आऊंगी। ठीक सै, मैं नहा लूं। ठीक है, नहा लो। अपना चलांगे शाम ने। आज, हाँ, ये तो दवा ले आऊंगा। चलो, रोटी ले आऊं मैं, सीळी हो जाएगी। ले, तू मिल लेगा यार। मैं न्यू कहूं थी, मेरा भतीजा हो रहा, मैं जापे में जाऊंगी। ओहो, या तो बहुत खुशी की बात, भतीजा होया तेरा। और खुशी की है, ले रसगुल्ले और ल्याणे हैं, बांटूंगी पहला तो आड़ै, फिर घर ने जाएंगे अपने। पर के ल्याऊं, न्यू तो बता दे। पीसे ना, पीसे अलमारी में धरे सैं, ताली तेरे पै सै, पूछण की किसकी जरूरत सै? कितने ल्या अर कितने बांट। तू छो में आ जा कदे, जा मेरे ते तो पूछणा भी तो जरूरी सै। के फिर न्यू कह देगा, हाँ, मेरे रुपये काढ लेगी। अरे स्याणी, न्यू बता, मैं तन्नै किसे चीज नाट्या सूं? तू चाहे मेरा जी मांग ले, मैं जी भी दे दूं तेरे खातर। पैसे की चीज जी है। क्यां दी चाहिए है मन्नै, मन्नै तो पैसे चाहिए हैं, वो राजी खुशी देता हो तो बता दे। तो कितने ल्याओगी? 5 किलो, 10 किलो, न्यू 5 बता। किलो तो चाहिएंगे। तन्नै बेरा ना यारे प्यारे कितने सैं आड़े अड़ोस पड़ोस में मेरे। तू 5 किलो, तू 10 किलो बांट आज, ये तो राजी। राजी तो मैं सूं है। पे गाम कद जाएगी? इब रसगुल्ले बांट के मैं तो इब चली जांगी। फिर न्यू सै देख, आड़े घर में फिर मेरा भी जी ना लागेगा, मैं भी चालूं। शर्म आवे तन्नै। मैं तो 10-11 दिन तो डट के आऊंगी, तू इतना उड़े पड़ा रहेगा मेरे गैला। तो तू भी तो आड़े घणे दिन रह सै, मैं भी रह लूंगा थारे घर में, क्या लग गया? बेशरम आदमी, मैं तो आड़े बैठ के, मैं जा उड़े बैठ गया, तू उड़े बैठ गया, जब फिर आड़े काम क्यूकर चालेगा? तो मैं भी उड़े ब्याह रखा सूं, मैं भी उड़े गाड़ रखा सूं। न्यू कर, जापा तू काढ आ, मैं तो टाल मार दूंगी। चल, नाराज ना हो तो कोई बात कोनी। 10वां दिन करे ना जब आ जाइए, जब जाते सुथरे लागेंगे दोनों। हाँ, इब मन्नै छोड़ के तो वो देख ले तू। तन्नै छोड़ आऊंगा, एक रात रह आऊंगा। ये बुढ़ापे में भी तू छोड़ के आओगा मन्नै? क्यों, के हो रहा है? चाल भाई, इस बहाने तू चल्या भी जा। भाई, न्यू सै देख, घणे दिन हो गए तन्नै। न्यू सै जोड़े तो देख, चालना सुथरे लागे। हाँ। और राम मैं तन्नै जूस जास पिया दूंगा तन्नै। जोड़ा तो तेरे मेरे मिले कोना, तो पर राम ने जोड़ी मिलाई दी, के करां? क्यों, के हो गया जोड़न में? एक आध इंच का किमे फर्क ना हो। देखिए तू, म्हारे घर क्यां ने भी के देख्या तू? अरे छोरा उस टाइम पर न्यू एक नंबर का था, ये बड़ा भाई बुढ़ा गया तो देख के हो गया देख। हाँ, बुढ़ापे में तू घिस गया है। किमे बात कोनी, किमे तू न्यू बता, आज तक है तू मेरा आई सै, तन्नै किस चीज का दुख होया? बता। आगू तो आगू दुख होगा ना, उस दिन ते मैं कह दूंगी कि मन्नै इस चीज की आड़े कमी सै। समझा? न्यू बता दे ना, एक तो भगवान ने मेरे लुगाई दे रखी सै, मैं क्यों दुखी रखूं तन्नै? ये पांच चार थोड़ी सै भाई, पांच चार बना के देख। बता। बेरा लाग तन्नै, बना के देख। एक तो तन्नै ओटणी भारी और तू पांच चार और बनाओगा। सै इतनी हिम्मत तेरे में? ना, भगवान के दाता बस तू ही बनी रह, मेरे तो वाहे भतेरी, मैं तीसरे में सीड़क सै। हाँ। तू दो प्यार के लफ्ज बोल पड़े ना, उससे मैं तो राजी हो जाए। घणा प्यार ना खंडावा, चाल रोटी खा ले। फिर तो वो खा लेंगे रसगुल्ले। हाँ? चल। आजा। सोमबीर। हाँ भाई। राम राम भाई साहब। अरे राम राम। आजा। कसो तै हिम्मती आदमी है भाई, दिन रात काम में का लाग्या रह है। अरे तो फिर अपना ही घर है के दूसरा घर है? हाँ, और काम तो करे बनेगा भाई। अरे तो फिर देह भी तो तेरी इस है, इसने थोड़ा बहुत आराम भी दे दिया कर कोई। हाँ। अरे आराम के यार, न्यू है पेट लिकड़न लग गया था। अरे यो काम कुम करूँ हूँ तो न्यू है पेट भीतर जान लग गया, तो ठीक रहे। आदमी ने काम करता रहना चाहिए भाई साहब। उम्र के हिसाब ते देह भी फूल्या करे थोड़ी मोटी, ये भीतर में मांस चढ़्या करे, चढ़ जाण दे इसने किमे। एक बात बता। हाँ। नरसिंह है। सै। मैं तो जद का देखता हूँ उसने, वो इसा का इसा ही है। अच्छा। ना तो उसकी देही फूली, हाँ। ना वो मोटा होया। अरे तो भाई, किसी किसी की देही की सरवट हो जाया करे। हाँ। चल, इन छोटी इन बातां तो, मैं काम आया था किमे। हाँ, बता। न्यू था, या कुरड़ी बेचो के तम? कुरड़ी बेचो हो? क्या था? क्या करेगा? मतलब कि वो गोबर पड़ा हो। हाँ, तो क्या करेगा इसका? अरे खेत में गेरांगे यार देसी खाद, वो नरी डीएपी यूरिया छिड़कां हां। खाण का मजा ए ना आण लाग रहा। कती है ना रोटी, पहले देख देसी खाद गेर के फिर नाज उगाया करदे। गेहूं और बाजरा जो भी था भाई, इतनी इतनी फूल्या करदी रोटी। अरे भाई, बेरा ना किसा नाज होण लग गया, नरा जहर खाणा पड़ा है यार। अच्छा। हाँ। तो तन्नै न्यू भी बेरा होगा, हम किल्ल्यां में ये खाद खूद कोनी गेरया करां। अरे तामी ने कोनी गेरनी। अरे मैं डीएपी की बात कर रहा हूँ काका। रहण दे बेटा, बता। तेरा दिमाग भी खराब हो लिया, मन्नै काका कह तू। अरे तू मन्नै मानना ही कोनी तू यार, अपना घेरा। अरे भाई, मैं वो आदमी जो काका कहे भी नहीं मान्या करता। भाई, कोनी मानना तू। तू थोड़ा अजीब टाइप का इंसान है। बता दे ना यार। अरे भाई, म्हामी गेरांगे, हमने अपनी खातर कर रखी है तैयार। अरे हमने 1 किलो में गेरनी है बस, घर घर के क्यों बोवांगे उसमें, देसी खाद के वो खा लेंगे। अरे तार घणे डांगर सैं यार। अरे डांगर तो घणे हैं, इब गेरूंगा मैं 8 किलो में तो। 8, अर वे 12-13 किलो वे टिबाड़ ले लिए मैंने कल है। बकवास ना कर, डीएपी आवै है ना उसमें सोसाइटी में जी, सब तै पहला तामी लाइन में लागो, आधार कार्ड और पीला राशन कार्ड लेके। एक बात बताऊं? हाँ। म्हामी अपने खेत में तो गेर दे कोनी। अच्छा। एक चाचा बीर सिंह है, हाँ। वो न्यू कहेगा, भाई, मन्नै तो मिले कोनी। इब तैं जाया कर और तेरा गुट्ठे वो लगा जाया कर, मैं तेरे ते पीसे दे दूंगा, मैं म्हारे खेत में वो डीएपी और वो यूरिया गेर लूंगा। इब वो जो काम बिना करा के रे, कुण बगाओगे यार, इतना तो बना है आदमी का। अच्छा, एक न्यू था, तू कह 8 किलो यार 12 किलो में गेरूंगा मैं। हाँ। तो या पड़ेगी 1 किलो मुश्किल तै, इतनी ए सै। हाँ, तो फिर वाए तो मैं कहण लाग रहा। तो काका फिर मन्ने दे दे ना खात। न्यू है देखे, या तो मैं गेर लूं, और जो आगे बनेगी ना भाई, वा ठा लीजिए तुम। आगे कै, 2027 में लूंगा फिर मैं। अरे तो दो चार, एक महीना में बन जाएगी यार, इतनी तो, या तो महीना की है। अरे तो इसमें थोड़ा टाइम भी चाहिए गलना है यार, इसमें तो हमें 2-3 महीने गेरी हो गए। ऊपर तो इस पर राम भी बरस गए थे तीन चार, तो इब न्यू है पक गई थोड़ी थोड़ी। तो ये काम कर ले। हाँ, नहीं तो फिर सीधा गोबर गेर दे ले जाके। वो अपने अड्डा पे कितना ढूला गिरया है, वो गिरवा ले। बस फर्क इतना है तो है, उसमें तो कागज अर वे अड़ंगा चुगना पड़ेगा। अरे भाई, मैं तन्ने कहूँ, प्लास्टिक का होने इस पे बैन हो जाना चाहिए। गवर्नमेंट वो रूल तो काढण लाग रही सै भाई, प्लास्टिक बैन सै, प्लास्टिक बैन सै, और छापे मारे दुकानां पे, भाई जो प्लास्टिक बेचे हैं उन्हें पकड़े। अरे जो फैक्ट्री सै, साला उसने सील कर दो जाके। आप ही नै न्यू बेरा भाई फलानी जगह फैक्ट्री है और प्लास्टिक बना है। अरे तो आप ही नै बेरा तो गवर्नमेंट के एम्प्लॉय नै बेरा नहीं होगा इस बात का। एक बात बताऊं इब तेरे से? हाँ, हाँ। इब आज तू या बात सोचे है, तू पुलिस में लाग कोन रहा। हाँ। तड़कै नै तू पुलिस में लाग गया, फिर या बात सोचेगा ना, तो तेरे ऊपर दबाव कितना होगा, मैं बताता हूँ। पहली बात तो या, जिसकी कंपनी है, वो तेरे पर दबाव ओ भाई, ये कहने की बात है, पुलिस ही किसी के दबवार नहीं होते, देश की रक्षा करें, समझ गया ना? अरे पुलिस एक से नहीं होते, मैं तेरे के लिए बहस कोन करना चाहता, और पुलिस और फौजी के बारे में एक भी बात नहीं सुनूंगा भाई, ठीक सै ना? सुना काका, चा पी लिया। हाँ, तो बस हाँ, पर पहले कुरड़ी की। ना, कुरड़ी तो देवां कोन, चा प्या दूंगा भाई। चल, चा तो बनवा ले। पुष्पा, एक काम बढ़ रही सै। आ जा जीजी बाला, आ जा। हाँ, गी माँ तो। बैठ जा। ए बेबे, ओहो, हे, आज तो मैं तो हार गई बेबे। सारा गाम में बाट के आई सूं। तन्ने बेरा मेरे तो बहू की ठाडी कोथली आवै सै। अरे इतना खावां के, तन्ने बेरा सै, बाटांगे तो किसे नै नू दिखे अक भाई। त्योहार पर तो नू है भी बाट्या ए करे। और देख, मट्ठी भी आजकल तो वो दूसरी आण लागी, सुवालियां के तो टेम ए गए, और ये लाडू ले। ए, सुथरी सै। मेरी भी छोटी बहू की तो आ ली, देख आऊं तेरे धोरै, तू आ रही है, तू भी ले जाइए। कोई ना। अर नू कह के घरां पहुंचाणी है तो मैं घरां पहुंचा आऊंगी। ये दो घड़ी घर नै आ जाएगी तो बतला लेंगे, चाह पानी कट्ठी पी लेंगे बैठ के ना, तन्ने बेरा ए सै। और तो किते मैं बैठूं कोनी, तेरे ही धोरै आया करूं सूं। ना, वो ही बात सै, तू और मैं ही बैठां, और तो कोई बैठता है ही कोनी। फिर तेरे उस बहू की कोथली क्यों ना आई? के बूझेगी तू उसकी तै, कित की कोथली आऊं उसके? और बस कर्मां में धरी थी म्हारा तै। तो तन्ने इसा डूबे होड़ा का क्यों देख्या? मैं के देखूं थी, वो ना मान्या ना इनका बापू। बता। वो बोल्या कि ना, गरीब घर की ठीक सै, गरीब घर की ठीक सै, बांध दी पल्ले। तो के जमाए मर्दां घर की सै, सीधे कोथली तो सबे दी है, गरीब तो गरीब भी देवै सै। इब तू देख, म्हारी बहू का तन्ने बेरा। देख, दो सूट तो मेरे आए खूब सुथरे, एक तो जाड्यां का आया, एक जाड्यां में पहर ली, एक गर्मी का, हैं। और फिर मेरा तो आया सै 10 सूट, उसके खुद के आए सैं, इससे महंगे महंगे। कोथली पे भी? कोथली पे भी। वो ठंड पीहर की सै। और वो ना, दो तीन सूट तो देख मेरी छोटी बहू के भी आए सैं, पर वो बात है, एक मेरा भी आ सुथरा सूट भेज रख्या, मेरा भी देखण जोगा सै, सिमा के पहरूंगी। इज्जत आला आदमी है ना, गरीब कितना है हो, इज्जत आला होगा। और जिसका दिल में होगा ना दिल देण लेण का, वो करेगा अच्छी नीत आला। उनका तो फिर गई है गुजरी नीत सै, तो के रोल उसके भाइयां नै, बेरा ना के खा के जाम रखी सै, ना तो काम की ना काज की, ढाई सेर अनाज की, पर उसका के कर लूं मैं? ठोकर मारया कर सुसरी का। करूँ तो भतेरी सूं अपने आई। और तेरा छोरा कौन सा बूढ़ा हो गया सै, फिर ब्याह लिए। बात सुन, तेरे छोरे का रिश्ता तो मैं करवा दूंगी, भलाए काढ दी इसने। कह तो तू ठीक सै, सोच तेरे पर यो ही बाबू सै ना, यो भी तो ना माने। सारी माणसां की ना मान्या कर लुगाई, थोड़ा बहुत अपना मन तै भी रखना चाहिए। इब लुगाई के धोरै लुगाई रह, वर रह तो बवासा तेरे धोरै, हैं? और छाती तेरी फूकै, उसने के आट सै, वो तो आ गया बाहर तै, खा ली रोटी, चाह पानी पी ली, कौन काम करे सै, कौन ना करे, उन्हें के बेरा इन बातां का? ना, उसने बेरा तै के, उन्हें तो पूरी पुआई मिल रहे हैं, चाहे मैं दे दूं, चाहे छोटली बहू दे दे, उसके वो के नू पूछा आके ना बड्डी ना बनाई, छोटी ना बनाई सै। उसने तो सर पे ना बैठावे, एक टाइम तो देण लग जा रोटी और डांडे मार, दुखी होड़ी आप लिकड़ जाएगी। कह तो तू ठीक सै, पर देख रोटी राटी तो मैंने देनी बंद करी नहीं सै। अर सोचते रही हूँ मैं ना डगा दूँ अपने छोरे ने बढ़िया जगह ब्याह दूँ। मेरी बात सुन, न्यू आगे तागे सब किम गेटाई जाएगी, मर्दां घर की सै, गेल ने किम देख कोन राख्या, आड़ा ठाट बाट सै, यार लिकड़े ही ना कोनी। ए, ये पीछे से की बात बताऊं, म्हारी छोटी बहू सै ना, वो आगे आगे काम करती, उसने तो काम करना ही छोड़ दिया। देख, तो गाला मांडे जाओ, कितना है डाले उसने, पड़ोसिया बैठा लो, हैं? छोटी बहू तो नू मैं कहूँ, एक नंबर की आ रही सै म्हारा से। आगे आगे मेरे तो काम कर जाओ, मम्मी यो लियाऊं, मम्मी पां दाब दूं, और उसने तो कदे पूछी भी कोन्या। आपां चाहे चाहे बहुआं नै धर तो ल्यां हां सिर पे, हैं? अर ये मर्द घर की आवैं ना, आपां तो जाणां ले गेल नै किमे ना देख राख्या, आड़ै सब क्याहें की मौज करवा द्यां, पर ये आड़ै बैठ ज्या सैं। बैठा ली मन्नै तो। हाँ। बहुत बैठा ली, पर ये छोटी आई है ना, जब बेरा लाग गया है, नरी ऊत सै वा तो, अर छोटी तो भागवान लुगाई सै, म्हारै तो कत्ती बसा देगी या तो, मन्नै दिखै सै। तो तेरा छोरा रंडा ना रहण दूं, या भी चाहे आज लिखवा ले तू, तन्नै बेरा सै ना, मेरा कितना बड़ा पुंजड़ सै गैल में। ए, वो खसमड़े का के करूं, वो तो मन्नै काट देगा। इब ते तो बढ़िया तरियां बात करै सै, उस तै तो मैं बताती कोन्या कि वो के कर रही सै घर में। एक दिन उसनै बता ना, उनका नाश करेगी ढूंढ का, सारा दिखांदी और होगी आड़ै तै। क्यों? वो नू कह दे है, गरीब घर की सै, कोई बात ना, कोई बात ना, धक जाएगी, धक जाएगी। मन्नै बेरा ना कितनी क धकाऊं मैं। मोटरसाइकिल दुआ दूंगी तेरे छोरे नै। सच्चे? अर गुट्ठी दुआ दूंगी, अर तन्नै गुट्ठी परवा दूंगी, अर पजेब, अर ले, जब तन्नै नहीं मिला ना, तो तू मन्नै न्यू कह दिए, अक भाई, बाला तन्नै यो के कर दिया? अर बतख बरगी सी सुथरी छोरी सै, अर खूब पढ़ी लिखी सै, अर हाडे का सै मेरे पीहर में, मेरा भाई सै ना, हाँ। उसका साला की छोरी सै। उनका तो ठाडा ही ब्योंत, तू बताया तो कर, उनका ब्योंत बढ़िया सै। आए, मन्नै कितना दी सै वै? अर फिर एक सै, अर जमीन सै उनका तो घणी है। ये भी इसनै काढण की के तरकीब थी, मन्नै नू बता दे, उसनै भी तो समझाऊं मैं क्यूकर। काढण की या सै कि मैं काम करै अर गेर की साग में नून घणा गेर दे अर उसका मार लपोड़े, अर खप्पर भरणी तन्नै करया सै। काम किम्मे हो, उसका सिर लगा दे, घर में उजाड़ हो जाए, वो उसका गली अच्छी तरह तो बतलावे ना, एक काम भी थोड़ा गलत हो गया। मैं के बताऊं तन्नै, मन्नै तो वा फूटी आंख नहीं बांधती। आड़ै आ जा, मैं तो रास्ता बदल के आड़ै खड़ी हूँ, तो मैं आड़ै के लिकड़ जाऊं, देखणा भी पसंद नहीं करती मैं उसनै। हर काम करके नीत। बाबू? ना, लगा दे ताला। तो ताला तो लगाऊंगा, यार अमरूद तोड़ ले जा है, बालक छोड़े है कोनी। कोई अमरूद तोड़ ले जा है, कोई खाद घाल ले जा सै। खाद? बेरा है कोन्या कौन किसनै दे सै अर कित तक ये खाद वो ही बना सके खाद है। तोड़ा पड़ी होगी बाबू, खाद मन्नै तो कोन दी किसे थी। वो रविंद्र भर ले गया ट्रेली नू कस, तन्नै भरवाई सै। मैं क्यां नै भरवाऊं था बाबू, आया था मेरे पूछणे, बोला खाद दे दे। मखा भाई 8 किले तो मन्नै ये है और 12 किले और ले राखे, मन्नै भी तो खेत में गेरणी है। तन्नै बेरा हम खाद तो गेरण दे कोनी, यूरिया या डीएपी। फिर वो इसा के पा गया भाई, आंटी भाई लगा के ट्रैक्टर अपना भर के चालदा पड़या। नू तो देवा खाद किस में हंसकी सै वा? कदे सेब गेरां सां, खीरे गेरां सां, बिंदोले, चूरी, बेरा कौन कौन से के के आइटम पड़ा सै, और तन्नै घसड़ नहीं, तन्नै दे दी खाद है। तो बाबू ले गया तो ले गया, अरे बाकी या क्वालिटी देख के तो ले गया है वो। क्यों, और भी पड़या था गोबर, वो कोन ले गया? अपने में हंस का ले गया है। क्यों, इसनै खाण नै बढ़िया मिले है। गलत करया भाई, मेरा तो मन मानता कोन्या। मेरा तो इसा जी करे सै, खेत में जाऊं और नरसिंह नै भी ले जा और मैं तो वा खाद उल्टी ठा ल्याऊं। बाबू, वो खाद है, वो माटी कोनी, पर उसनै धोबे भर भर के घाल ल्यांगे। वो उसमें पाणी गेर के फेर गेरी होगी उसनै खेत में वा खाद है, क्यूकर घालेगा। अरे या बात तो मैं पहला ही कहूँ था उसनै, मखा ले ना जाइए भाई खाद। फेर मरू मरू करके मेरी माँ धोरै बैठ गया, बोला चा पीवां है, नू है चाचे नू है, बड़ावा मारते मारते कह तो मेरी माँ नै कही है फेर, खाद ले जाइए बेटा कोई ना। ले कोई ना बाबू, ले गया तो ले गया, वो काम में आओगी, उसका आ जा, अपना आ जा, बात तो बराबर ही है। वो भाई तेरा काख में बढ़िया रह सै। और फिर मैं उसनै कहूंगा ना, भूंडा लागेगा। ये उस रविंद्र नै मिलण दे, मैं तो छड़ूंगा उसनै, देख ली चाहे वैसा। मैं तो नू कहूं बाबू, दो चार ढोके धरे दे उसके। पिंडिया पर हाँ। धरेगा ना, जित काम चलेगा। कोई बात हुई यार, खाद में भी बना सै, कम से कम साल लाग जा सै। क्या कितना गोबर इकट्ठा करना पड़े सै, गोबर के लिए गोबर होना पड़े, जिब जाए खाद बना सै। तो और देसी खाद मिला खड़ा है। अपना वो अड्डा पड़ी है ना, लोगां नै गेर राखी, उसका भरवा लेंगे ट्राली, और वो चुगाण खातर एक दो ले जाऊंगा मैं लुगाई, और वो चुग देंगे थैली थाली, तो वा भी सुथरी लाग जाएगी। क्यों सारा गाम का गोबर उड़ै जा है, और फिर यो राख, चूल्हा आली राख जा है, चूल्हा आली राख गेरया करते पहला, मेरे दादी का याद कोनी है थारै, चूल्हा आली राख में वे बीज बाज दाब के रखा करते, अगले साल वे बो दिया करते, इतनी बढ़िया फसल उगाया करती। और आज उगा है। मन्नै के लार सा देश है भाई, मन्नै बेरा सै के खाद, असली खांड थी ले गया, ये नून बच रहा सै, नू कह सै वो डब्बा सा पॉलीथीन चुगवा दूंगा उसमें, या क्या चुगवा देगा पॉलीथीन, पॉलीथीन। बाबू, जद नून भीज जा ना, तो उसनै उल्टा नून नहीं बना सकते, बना सका हाँ। पानी सुखा के मान ले आपां नै बना भी लिया तो कितना बन सका है, 10% मुश्किल तै। फिर उसमें वो स्वाद रहंदा नहीं जो पहला स्वाद था। इब जो हो गया सो हो गया बाबू, इब के करांगे आप? नू है पिछले साल गेरी नहीं थी आपां नै, घणी गेर, चोखी गेर दी थी पिछले साल। उसनै प्लाट में ना बड़न दी पाली। बड़न कोनी, मैं तो नू कहूं तैं जाइए। के कर रही है? बाहर आ लिकड़ के। हाँ माँ। बाहर लिकड़। हाँ माँ। माँ, के बात होगी? के बात होगी? मेरे ते पूछे है। भीतर ओडे लेके ना बैठी रहा कर, काम मत करया कर घर का किमे भी। माँ, सारा काम कर तो लिया। सारा काम तन्ने करया है? तन्ने करया के? हैं? ओडे लेणे आण लागे तन्ने? माँ, दोनों भाणां ने रल मिल के कर लिया काम। दोनों भाणां ने, फालतू कौन सा करे? वाए करती होगी ना, तू तो बैठी बैठी ऑर्डर चलाया कर उसके ऊपर। किसी बात करे माँ, करण लाग रहे काम। काम करती होती ना, तो मैं कहूँ कोन्या, हैं? और उससे तो मुकाबला कर रही है, उसकी तो कोथली आगी, और तेरी, हैं? तेरी कद आओगी? सामण जा लेगा जब, आओगी कि ना आओगी, कोई बेरा भी कोन्या। माँ, मेरे ब्याह ने 2 साल हो लिए, और पहले भी तो कोथली ना आई। अब अच्छा, जबान लड़ा ले मेरे आगे तू, हैं? मैं ना बोलती तो मेरा फायदा ठा तू। माँ, फायदा ठाण वाली कौन सी बात है? 2 साल में ना लिम्मी खींच ली, कोई बात ना रे, कोई बात ना, ईब आ जा, ईब आ जा, पर ना, तू तो फायदा ठा रही, सर पे बैठ गई तू म्हारे। माँ, मेरे भाई कोन्या, कुण ल्यावेगा मेरी कोथली? तेरे माँ बाप मर गए, हैं? मर गए के, वे ना दे के जा सकते, हैं? कोई भी कोन्या, अड़ोसी पड़ोसी खूब दे दे हैं, भाई भेज दे कोथली पे, तेरे माँ बाप ने सोधी कोन्या आंती। के हो गया माँ, क्यों छो मारी है? ये कितना सही छो मारी सूं, ये सही इन लखणा की, ये तो छो माऊं। प्यार ते तो बात करने का जी ए ना करता। के कर दिया दीदी ने इब? के कर दिया? काम करे है किमे? तन्ने बेरा के करे है ना के करे है। पर तू है ना घणी मेर मत ले लिए इसकी, बता दिया मैंने तेरे ती। माँ, इसने क्यों डांटण लाग रही हो? ले, उल्टा चोर कोतवाल ने डांटे, हैं? इसने कहूं तो तेरा आग लाग जा, तेरे कहूं तो इसका आग लाग जा। मैं सूं पागल आड़े। माँ, के बात होगी? तुम बात बताओ। आग मत लगा मेरे। के बात होगी? बात का तन्ने बेरा है कोन्या, हैं? सारे गांव की गुआंढ की कोथली आ गई, तेरी कोथली नहीं आई। या बराबर में रही, इसकी आ गई। और बढ़िया बढ़िया सूट आए हैं। तू रे, एक आधी परा दिया कर मन्ने। शांत हो जा। तुमने सूट चाहिए ना, सूट मैं दे दूंगी। क्यों दे देगी? हैं, म्हारे रुपया के आवेंगे वे भी? तू कड़े ते ल्याओगी, हैं? हैं, कित ते ल्याओगी? मेरा छोरा देगा रुपये। शांत हो जा माँ। एक आधे तेरे घर तै भी मंगा दिया कर। फिर माँ, हर्षी का क्या तो गई कोथली। हर्षी को, हर्षी को, माँ, मेरी आगी की आगी बराबर है। क्यों बराबर क्यों है? क्यों बराबर है? तेरे घर ते तो मेरे दो सूट आ गए, इसके घर ते नहीं आने चाहिए? हैं, 2 साल ही के ब्याह ने फूक दिया मन्ने घर में, सर पर धर दी मन्ने, या बैठा ली अपने। अरे एक सूट नहीं आ लिया इसके घर ते आज ती, और आवे ना ते चिथड़ा भेज देंगे कती, इसा भूंडा लेण का ना देण का। माँ, सारे एक से ना होया करे, कोई ना। के कोई ना? सारा पागल बना रखी हूँ इसने मैं। देखे ना इसी। मन्या बोलो, मेरे गैल सारा करवाण लाग रही है काम। माँ। तू इसकी मेर मना, तू इसकी सिखाइए ही मत आइए, या तन्ने और बिगाड़ के छोड़ेगी। इसका तो परछावा ही भूंडा सै, समझ में आ गई? और तू नुकर जाती राड़ ते। सिखाती दीदी मने। ना सिखाती, तन्ने ना बेरा इसका, मन्ने बेरा है। सूधी छिपकली घणे मच्छर खा, या वा सै डंकणी, घर में बैठी सै या। मुंह थोबड़ा के बना रही है भूंडी शक्ल की। माँ, फिर कोई कोथली देण वाला हो तो लेके आवे ना। फिर ये रोणे रोए जा मेरे आगे, कोई कोथली देगा तो आओगी ना तो ना सही है। तेरे बाप के है, तेरा बाप ना दे के जा सकता? सब क्या हो, जिसके भाई ना सै, उसके बाप भी दे दे जा है। माँ जा, बैठ जा, मिल जा दोगड़ी, कदे आओ सो तूने। माँ, मेरा भाई दे जाएगा। उनकी तबीयत किसकी दे के जाएगा? तेरा भाई, तेरे पुगाओगे? इसकी पुगाओगे? हाँ, दे के जाएगा। क्यों? तेरा भाई क्यों दे जाएगा? पैसे पेड़ पर लटके हैं जो इस सब वो भरे जाएंगे। तेरा दे दे, वो बहुत है। माँ, थमने कोथली चाहिए ना, मिल जाएगी। मिल जाएगी? कद मिल जाएगी? समझ जा लेगा जब, हैं? तो माँ, करूंगी मैं बात अपनी माँ से, बाबू से। टाइम तो ईब सै, ईब सै, इतना 2 साल पहला तो बात ना करी, हैं? ईब तू बात करी, मेरा मुंह खुलवा दे ना, जब तू बात करेगी, जब रोणे रोई अपने घर ने, और वे उन दिखती है कोन्या, हैं? थोड़ा खर्चा करके भी राजी कोन्या वे। हाँ, सबकी में दिखे है उनने, पर मेरा बाबू आधी हाण खाट में पड़ा रहे है, इतना बीमार है, वे अपना घर का खर्चा ही खाट में पड़े रहे हैं, उन खाट में गेरे राख तू, हैं? कदे नु दुख सुख की बतवा लिए, कह दिए, "अक बाबू आ जा, कोथली दे जा," हैं? घर तले कड़ेगा जब ठीक होगा वो, खाट में पड़ा रहे तो ठीक ना हो, है? माँ मंगवा देगी दीदी, मन्या गुस्सा करो इतना। मंगवा तो 2 साल हो लिए, तो पहला मंगवा दे, इतनी ना मंगवाई, आज मुंह खुलवा दिया इसने मेरा। बता, तेरी बताओ है, तेरी बताओ है, तेरे घर के नहीं दिखती। अब छोरी ब्याह रखी है तो कोथली पहुंचानी है, टाइम सर जाया करे, हैं? इसका के करूं, रो लूं इसने बैठ के आड़े मैं। माँ, मेरा नया काम था, बेरा है ना, ना बेरा होगी, आ जाएगी। बेरा, सब ने बेरा है, गांव गुआंढ में कोथली जाए रहा सामण लागते, हैं? पूरा सामण बीत जा, बाट देखे जाओ बेशक तै। माँ। हमने उड़ा परा दिया तो उड़ा परा दिया, वो तो सोचते ही कोना, ना अपने घर जाण का कदे नाम लेवे, अगले में मिल पे इतना कि चली जाऊं मैं। ब्योंत ने तू आड़े फूक दी, ये जब ब्याह था। तो ब्याह दी थी आधी, अब आगले घर की के जिंदगी भर का ठेका थोड़ी ना ले रखा है। जिंदगी भर थोड़ा भी ठेका ना ले रखा, कोथली का तो ठेका ले ले कम से कम। माँ, कोथली देण का काम भाई का होया करे। फिर भाई का होया करे तो पैदा कर ले है, मैं भी जाके कहूंगी। ले भाई, खगड़ा का भी अच्छा रस्सा है, इसमें टक्कर मारी है कि तोड़ के के करण लाग रहा सै तू रविंद्र? ए माँ, वो कालिया खगड़ कोन्या के, वो टक्कर मार गया, अरे जाल तोड़ गया। इसे बात खातर तो बांधे थे, डांगर आराम से रह लेंगे, बाहर के डांगर कोन सेधेंगे इन ताईं। मैं तो सारी बरत गेड़ा मारी जा सूं आड़े, फिर भी खुले बहुत हांडैं ना भाई डांगर, के करां? ए तो माँ, इब खागड़ सै, वो खेत में चरण जावैं, उड़े बांगड़ मारैं उनके, वो किते तो जावैं हैं। ठीक है बेटा, भूख तो सबके ही न लागै सै, बेचारे खागड़ गां क्यूकर हांडैं सै, दूध काढ़ के जेवड़ा गायां का काढ़ दें, वे भी बेचारी न्यू हांडी जा, थैली खांदी हांडै सै। गायां की अर मायां की कदर ना रह रही बेटा, इब कलयुग में। माँ, या बात ना कह, खाट पे बैठी रोटी देण लाग रहा हूँ तेरे ताईं, और गां पिन ल्या राखी सै, उस खातर खल बिंदोले दो दो बारी भिन्ना आले दिन ल्याऊं सूं। अरे और न्यू कोन सोचता भाई कि इकट्ठा हो जाओ, किमे और हो जाओ। उसके नीचे बासड़ी है ना, मैं न्यू कह राखी, बासड़ी ने पेट भर दिया करो उसका दूध तै। अरे बेटा, सारे अपणे वर्गे थोड़ी ए सैं, घणी ए दुनिया इसी सै, कुतड़े पाल देंगे रे, गां को पालैं है। हाय माँ, मूं तो देख गऊ ने कहूँ, गऊ माता है, राष्ट्रीय पशु है अपणा, यो वो है, और जिस दिन तो दूध नहीं दे ना, उसे दिन उसको लात मारते हैं। बहुत गलत बात सै माँ या। मतलबी संसार सै बेटा। हाँ। छोड़ ना तो। हाँ। किमे टूक टाक खा आया सै के ना? हाँ, रोटी राटी खा के फेर आया था। हाँ, रोटी मन्ने तो बणा के धर दी थी, मैं खा ले, खा लेगा। अर वा बहू तो आज बाजार में जाण की कही थी, दे दिया कर किमे पैसे धेली, उसनै हांड आवै थोड़ी बार, वा भी दुनिया की बहू जा सै। तो माँ, वा के करै है? शॉपिंग करके आणा है, क्रीम पाउडर ल्याणे है, लिपस्टिक ल्याणी है, बता बिना काम रुपये उड़ाण लाग रही सै, के फायदा इन चीजां का? अर इनमें है ना केमिकल हो सै, उस तै एक बार तो बुरी दिखै है, और पर से स्किन का डिफेक्ट भी हो जाए इसका। ये किमे या तो नया काम करदी कोनी, दुनिया की बहू लगावै सै तो या भी लगा ली है। न्यू कह दे ना रपिये खर्चण का मारया करूं सूं, कड़ै धरेगा इन रपियां नै? तो तन्नै बेरा सै माँ, कंजूस सूं मैं। अच्छा, वो घेवर का और तू बांट आई, कित बांट के आओ थे? अरे मैं घेवर भी बांट आई भाई, वो लाडू भी बांट आई, मट्ठे भी, के थोड़ा सौदा आया था। तो माँ सारा के दान कर दिया, आप भी खा लेंगे किमे तो। अरे थोड़ा बहुत तो धरया होगा, अर बांट्या तो करया ए करै सै। सीधे कोथली तो न्यू कहा करै, पड़ोसी भी बाट देख्या करै कि इनका बहू की कोथली आओगी तो नई चीज आओगी खाण नै। वो तो सही। फिर कद अपने भी देगा कोनी, का अपणा अपणा ही सै पूरी बगड़ में। अरे उस पुष्पा का सै, वा एक बहू तो तेरै बेरा सै, इस भूखा घर की सै, कति नंगड़ घर की, उसका तो पतासे कदे आए कोनी सै। हाँ, एक बहू के आवै सै कोथली, उसकी वा सुवाली आई थी, वा भी नुए खाण जोगी ना थी, मन्नै तो बगा दी बाहर। अच्छा, तो माँ किसे का ब्योंत हो जा देण का, किसे का ब्योंत कोनी हो देण का। ओ बेटा, ब्योंत देण का सबका हो सै, नीत का फर्क हो सै। नीति माणस की सही हो ना, तो बेटियां का कर्म का यो आप्पे दे दे सै। ए माँ, नाम हो जाए बेटियां का कर्म और अगला खड्डा खुद जाए। हाँ, ना तो किमे करिए ना दान पुण्य, हैं? तेरी तो नीति ए रहेगी। तो तैं अपणी बहू नै दे के राजी कोनी, 5000 रुपये, 4000 रुपये, तो तू किसके दान करेगा? जायज रुपये से 1 लाख रुपये मांग लो, चाहे तू मांग लो और चाहे वा मांग लो माँ, 10 मिनट में ल्या दूंगा। फिर नाजायज खर्चा करना तो अठन्नी बना दूंगा तो। रहण दे, मेरा आगा पोल बणावै सै, वा जाके कान आंटेगी ना भीतर, जब आपे न्यू कहेगा स्याणी तड़कै ए ले। और तो तू मेरा लेण लाग रही, उसकी क्या करूँ फिर? और एक बात समझ कोनी आंदी, कोई में भी छोटी बात हो ना, खर्चा हो घर में, ताम भी तो आपस में सींग भी फंसा लो हो, बीच में मन्नै ले ले हो, फिर हाँ भरनी पड़ै सै भाई, रोळा तो महाराज तो बाड़ भली भाई। मन्नै तो रोटी खाणी सै बहू का हाथ की, कोई लड़ूंगी, कोई राजी बोलूंगी, आगी समझ में, अर वा मन्नै छोड़ के किते जाए भी कोनी। वो तो सही है माँ, तो प्यार भी तो उतना करै है, कति बेटी बणा के राखै है, नहीं कुण कह दे भाई आपका छोरा नै, भाई बहू खर्चा तो करेंगी, सारा देश करै है, रुपये दे दे, कोई ना कहंदा, इसी सासू भी कर्म आली नै मिलै है। हाँ, तो इब घर नै चालेगा के आड़ै घेर में काम करेगा तैं? मैं तो घेर में काम करूंगा। जा वो ठाण ठीक कर दे तो थोड़े से आए गया तो। ठीक सै। और माँ, यो हरया है ना, पाड़ के ल्याओ हो ताम ए, यो ढंग सिर का ल्याया करो, निरा रेत आवै सै इसमें, देखियो, मुंह मार के। मौसम खराब सै, रेत तो आवेगा, यो फर्श पर थोड़ी उगा सै। तो उसनै झाड़ तो लिया करो, पाणी में धो लिया करो फिर। के काम जा सै? मेरे मांग आली के लाग रही, तन्नै बेरा कोनी, पाणी में भीज गया ना, तो सामण आ रहा है, ठीक क्यां ही कोनी हो गया। तेरे तो कई दिन फंड चालेंगे, यो काम करे ये। ला, यो फंड होए माँ? सच्ची बात कह दी, जित्तो बोली ना भैंस का खूंटा बदल दे, उसनै पां टेक दिया इस पे, पाट गया नाखून इब, इब न्यू का फंड करण लाग रहा है। मैं इस खोला नै डिगाऊंगा, राखूं है ना, जिस 20,000 रुपये सस्ती चल जी यार। मेरा सुणै के रे? हाँ। तो बोलो, खेत में जाऊं मैं। अर जे तेरा भी जी करे तो आ जी खेत में। आणा तो सही, रोटी लेकर आ जाऊंगी आपकी। कोई ना, आज के बात होगी? आज उदास लागे क्यों? माँ की वही बात, फेर मेरे तै न्यू कहवै है, अक तेरी कोथली ना आई। के करां फिर, ये लुगाई आली बात सै सारी। हाँ, मेरे भाई ना है, इसमें मेरी के गलती? मानूं है यार, तेरे के भाई सै। अर या बात तो माँ नै भी समझणी चाहिए, जिसका भाई है नहीं, उसकी कोथली कड़े तै आवेगी। अर 2 साल तो माँ नै किमे ना कही, आज बेरा ना के हो रहा है। न्यू कहवै है, अब की बार तो मन्नै कोथली चाहिए, ना इस घर में देखणी ना चाहिए मन्नै तू। क्यां तै? देखणी क्यां तै नहीं चाहिए? अर जब माँ नै या बात, यो फैसला ले ही लिया, तो मैं कौन हूँ फिर इस घर में? मेरा फैसला का तो कोई मायने ही कोनी रखता, मैं तो किमे हूँ ही कोनी इस घर में। बेरा ना किसने फूक मार रखी है माँ के, अच्छी ढाल रहा करती, पर आज तो बेरा ना। कोई बात नहीं, तू टेंशन ना ले। क्यों टेंशन ना लेऊं? मैंने कह तो दी माँ तै, अक माँ मेरी कोथली आ जाएगी, पर कित तै आवेगी, कौन ल्यावेगा? कोई ना, मैं करूंगा जुगाड़ किमे ना। जब माँ नै कोथली चाहिए ना, तो माँ नै कोथली ही मिलेगी। लेकिन तू टेंशन ना ले। न्यू अगर हवा में बात करे तो किमे ना होवे। क्यां तै कोनी होगा? तो कौन ल्यावेगा? मेरे तो आगे पीछे कोई कोना, कोथली ल्याणिया सै कौन? यार, जद लग मैं बैठा हूँ ना, तू ये छोटी छोटी बातां पर टेंशन लेनी छोड़ दे। तू मन्नै बताया कर बात के सै, अर जब मैं ना पूरी कर सका उस बात नै, तो के बात होगी? छोटी बात कोनी यो, बहुत बड़ी बात है। आपनै छोटी लागै है। ना कुछ। आजा रहो, क्या हो गया? क्या बात होगी? ना कुछ नहीं, वो खेत में जाऊँ था मैं, तो चल। क्या तो लग रही है फिर? ना, इसका तो यो फूक फाक मारे थे ना, वो चूल्हा में आग बाल राखी तो आंसू आ रहे। भाई, मैं के बालक सूं, जो तू मन्नै इस तरह झूठ बोलण लाग रहा है? अरे, किमे कोनी सा, म्हारे खातर तू बालक ए रहेगा। और राहुल, माँ न्यू कहवै है कि अब की बार तेरे घर तै कोथली आनी चाहिए। अब बता। आनी चाहिए? या किसी जिद है? माँ नै तो जिद ही लगा रखी है, पर मैं के करूं? कित तै ल्या के दूं माँ नै कोथली? माँ का न्यू समझ में कोनी आवे। माँ तो है ना, मन्नै समझानी पड़ेगी। ना भाई। तो मानेगी वा? ना, आप किमे ना कहियो, फिर मेरे तै कहेगी। के कहेगी भाभी? अरे भाई, जब माँ नै यार बोल भी दिया तो के गलत बोल दिया? तू बता ना यार, 2 साल लिकड़ गए पहला, हैं? माँ का आज समझ में आई। माँ का आज समझ में आई है भाई, कि इस घर में भी कोथली आनी चाहिए। हर्षिका की कोथली आ गई ना, अर मेरी कोनी आई, जब मानने लग गए। तन्नै बता ना भाभी, तू उसनै छोटी भाण मानै है, हैं? अर वा तन्नै बड्डी भाण मानै है, तो ठीक है, दोनों की। राहुल, ये बात आपां समझां हां, माँ कोनी समझे। अर माँ भी के समझे, कोई ना कोई माँ तै भी कहता ही होगा या बात, अक तेरी एक बहू की कोथली आवे, एक की कोन्या आवे। माँ का वो तन्नै कोनी बेरा भाभी, मन्नै बेरा सै, वा किसकी बातां में आवे थी। भाई। पर उसका तो किमे न किमे और पराई सींक जिसकै लागै ना, उसनै बेरा हो है, घर ना पाड़ दिया करे, पत्थर के चिथड़े कर दिया करे, जब पराई सींक लग जा तो। थम चिंता ना करो, मैं करूंगा उससे ही बात। ना भाई, किमे बात कोनी करनी, तू शांति तै रह। ज्यादा तरीका है। भाई, मन्नै बेरा है, तू है ना गुस्सा गुस्सा में किमे कह देगा और फिर ये ढूंढ दो घर होंदे दिखे था। यार, क्यों बताई इसने, बता बिना काम। तो के करूं, यो के समझे कोना, इसे घर में रहवे है, सारा बेरा इसनै। तो बिना काम यो भी टेंशन लेगा, इसका क्यों टेंशन दी? तन्नै मन तीनों कही थी ना, मैं अपने आप संभाल लूंगा। फिर टेंशन ना दे तो के करूं, कल फिर बेरा पटेगा। हाँ, बस ये काम चाहिए तन्नै तो। हाँ, सही है, सारे मेरे तै सुना जाओ, सारी गलती मेरी है। हर्षिका, तन्नै के करया है यो सब? माँ इस बात तै कदे राजी कोनी होवेगी। दीदी, माँ क्यों ना मानेगी, न्यू बताओ। माँ नै कोथली तो चाहिए थी सीधे की, कोथली आ गई, सूट आ गए हैं। हर्षिका, आज जो तन्नै करया है ना, शायद कोई सगी भाण भी ना कर सके। मेरे तो समझ में ना आ रहा किस तरीके का शुक्रिया अदा करूँ तेरा। बस, इसमें 2 किलो लाडू और 2 किलो गेहूं ये भी ल्या दिए। ठीक है, माँ नै दे दूंगी मैं। बंटवा दिए। ठीक है, बोल दूंगी माँ नै। दीदी सुनो। भाभी, चिंता करने की कोई जरूरत ना है, हम साहब है। राहुल, ठीक है ये सब तो, पर माँ मान जाएगी? माँ की क्यों चिंता कर रही है? जब हम रहे रे, तन्नै कौन के कहेगा बता? उसनै कोथली चाहिए थी ना, वा आ गई। मैं कहूंगी माँ नै, दे दिए सूट रहे। के बात है? के मिठाई सारी काम आ गई। माँ। माँ, हाँ। वो भाभी की कोथली आ गई। कोथली आ गई? हाँ। कोई दिख्या भी ना, कौन लेकर आया? ये रे माँ सूट, आपने सूट चाहिए थे और आपने मिठाई चाहिए थी, केले चाहिए थे, सारी चीज आ गई है। तो सुथरे हैं, पर ल्याया कौन? ल्याणिया ना दिखा मन्ने। ल्याणिया बतावांगे, देख, यो सूट है तेरा, ठीक सै। न्यूए थी ना, ये पैंट बुशर्ट है। हाँ। ये, अर ये भाभी के, नन्ना भाई के, ये सारे इसके भी आगे। सारा सामान बढ़िया आ रहा है। और घेवर? इसमें है। इसमें है, पता सै इससे सारे। फिर मैं नू तो बता दूं, ल्याया कौन है? चाय पानी पी के तो चला जाए, कोई आया है तो। हर्षिका ल्याई है। माँ, भाई कोन्या तो के हो गया, मैं तो हूँ ना। फिर तू तो आड़े की है, हैं? तेरा के मतलब बणै है इसकी कोथली देने का? मैं कहवे थी ना हर्षिका। राहुल, ये क्यों? के करण लाग रहे भैया? सही करण लाग रहे हैं माँ। तू भी सिखा दिया के? सिखाण की के बात हुई माँ? जो आज के टाइम में जो चीज चल रही है ना, ठीक है, और तू घणी ना बोले, तेरे तो बता दी बस। के बात होगी? देख ले घर में। तन्ने कोथली चाहिए थी माँ, और वा करण आ गई है। तू आज मेरे तै ऊंची आवाज में बात करण लाग रहा है। तू, इसने सिखाया होगा तू जरूर। ना माँ, कुछ ना सिखाया। अरे किमी बात होगी, किमी बता गड़बड़ा होगे, किमी बताओगे? मेरी बात सुनो, मेरी माँ ने चाहिए थी कोथली, और कोथली दे दी हर्षिका ने। भाई, हर कोई चाहे अगर कोथली, सामण पे तीज त्योहार पे कोथली आवे। या कित तै ल्याओगी? हैं? इसकी माँ ही भाई जामैगी के इसका? जामण आली की बात होगी, मन्ने तो कोथली चाहिए। माँ, फिर तन्ने मेरी भाभी का क्यों जीना हराम कर राख्या था? इस बार या कोथली ना हर्षिका लेके आई है। मैं क्यों लिकड़े तोड़ रही हूँ? ये काम इसे कर रही है। इब तेरी जबान आज ती मेरे आगे चाली नहीं थी, इब तेरी जबान चालण लागी। फिर मैं लेती अड़े, आज इसे तीड़े, पांच सूट सैं, थोड़े से ले दिए। तू देख, तू भी इतना बोलण लग गया मेरे सामी, है? फालतू ना बोलो, मैं काट दूंगा। बाबू, क्यों खामखा लड़ाई करण लाग रहे? मैं लड़ाई करया करे? मैं लड़ाई करूं हूँ, लड़ाई तो या करवावै, या है नाश की जड़। क्या की नाश की जड़? अदरक घर बसा दिया। बसा दिया। भाई को तो कोई बात ना, हमने तो बसाया कोना, कोथली काथली आप जब भी बसे हैं घर। तेरे लिए कौन से आड़ धड़ी भर वो पता से आओ से, बांड्या करे, सब बिना आंदे। ठीक है। यारी, क्यों? हाँ। आवै सै बेबे, तेरी तो खूब ठाडी कोथली। आओ सै। और क्यों रोला कर रख्या? क्या मचा रख्या तुमने झूठ? अरे भाभी, तन्ने बेरा कोन्या कि इसका भाई कोन्या, माँ का जाया कोन्या बेचारी के। कोथली काथली का बगन करी सही है रांड। ये तो के हो गया बेबे, किसे का भी हो तो वो दे दे, किसे का ना हो तो टाल हो जा। ये तो के जरूरी है सबकी एक कोथली आणी, तो बोता माड़ा घर हो, वो ना भी पुगा सके। ताई, या बात तो मैं मेरी माँ समझाण लाग रहा हूँ, पर इसका समझ मानती तो कोनी या बात है। बावली सै तेरी माँ। तू भी बदल गई। तन्ने तो कही थी, अब कोथली आनी चाहिए है, मेरे घर में तन्ने नाश करवा दिया, और आज तू इन्हें के बल बोलण लाग रही है। हाँ, तू क्यों ना बताती, मैं फूक के गई थी सारी बात आड़े। हाँ, भाभी, तन्ने कही थी या बात। तो एक बात बता। अरे तन्ने 70 साल तन्ने टाट में दे ली, तन्ने शर्म कोनी आई थोड़ी घणी? क्यों म्हारे घर में तू तो बजवा है? तो मन्ने के गलत हाँ? तू लापसी सै मुंह आली, तू बातां न मारा, इधर शर्म आवै है, म्हारे घर का नाश करवाओगी। ताई, तू के सोचै थी कि हमारा घर में नाश हो जाएगा? हम दोनों धणी भी रहना, इस घर में नाश कोनी होण द्यां। इसने दी या कोथली, ये इसकी भाण भाण कोनी, वो इसका भाई भी है। समझ गई तू? गाम में या एक कमी रही थी, नई रिवाज सारी थारे घर तो चल। हाँ, चला दिया हमने। अक दोराणी ने दी जिठानी की कोथली। समझ गई तू? कोई ना माने। क्यों ना माने? कोई मानो चाहे ना मानो, हम मान लेंगे। पुष्पा, क्यों बावली हो रही सै, हैं? न्यू तो तड़कै भाइयां ने भूल जाएंगी बाण। अरे न्यू कोनी मानना है, इसने रोड पर ले जा, इस पर गिरड़ी फिरवा दे। किन्नू, तेरे तै बड्डी सूं, थोड़ा सा होश में होके बात कर। ताई, म्हारा घर में ना मेरा बाबू और मेरी माँ बड्डी है, हमने किसी तीसरा ते ले ना। एक काम कर ताई, तेरा हाथ जोड़, तू चली जा अड़े तै। देख जी। अरे ठीक सै, मेरी ओर तै कुआं पड़ो और झेर में जाओ भाई, मन्ने कोई ठेका कोनी। देख अरे जी। बेबे बात बस हो रही सै जीजी, तेरा देख लिया मन्ने हेत प्रेम। आगे तै मैं तो थारी देहली पर चढ़ूं कोन्या। अरे ना, ये क्या याद कराण खातर आई थी, चली जा। क्यों भौंकै सै? तो क्यों हंस रहा है यार, तू हंस रहा है। देख, देख।